हाँ, या पालक तो पहले ही कम जामी थी। अरे बेरा ना कीड़ा खा सै अक माच्छर खा सै, माच्छर ते कोई ना रह रे, पर पालक को भरती है ना कती। अर देख फूलां के कितने जाम गे, पाड़ पाड़ न्यारे न्यारे लाऊंगी। सुथरे लागे, आड़े ते घणे हो गए कट्ठे, आड़े फूलण ना पावे ये। माँ री, कड़ै बड़ रही सै? ज्योति बेटी आ गई। आ गई। ये पालक ने देखूं थी मेरी माया। आई। ठीक सै माँ। ए बढ़िया बेटी, ओ ढिल्लू कित रह गया? ए उसने उसके यार दोस्त फेट गए थे, ओड़ै डट गया राह में। फिर मैं कहा, भाई तू खड़ा रह, मैं तो चाली। ओहो, निकम्मा घर ताईं भी गेल्या नहीं आया। अरे सांझ ना बड़ेगा, का के बेरा सै बेटी। और? कोढा ना बड़ेगा बावला। रोटी पाणी खाकर चला जाता, रोटी पाणी खा के आए थे? ना। बैठ जा बेटी। ना खा के आए? रोटी तो खवा दी थी मन्ने। अच्छा। हाँ। हाँ, फिर तो अपने साथियां धोरै तो डगे ना, रोटी खा रहा सै तो। हाँ। न्यू कहूँ सूं। हाँ माँ। अपने सासरे की बात बता, पाछे चा पाणी बनावांगे। ए माँ, के पूछेगी, कति ठाट कर राखे हैं जमा, इसी तो बढ़िया सासू मिल रही है। हैं, अर बटेऊ भी कति बढ़िया सै। आए, राजी बोली सासू है? हाँ ना, कति बढ़िया बोली करे बेटी, पहले बेरा लाग जाया करे बढ़िया का अर छोली का तै, अच्छी सै। और कति दिखती नहीं तन्ने टूम, 25 तोले चढ़ा राखी सै। आई बेटी, वाए बात सै, न्यू तो हमने पहले बेरा भी जुगाड़ है जी, के 30 किल्ले हैं, अर जी एक छोरा सै, तो तोड़ा क्यां का सै बेटी, वो तो मन्ने बेरा सै, पर सब मतलब बड्डे आदमियां का थोड़ा सा तोड़ी पड़ रही है एक तो, एक राजी राजी बोली हो। माँ, नू तो कति राजी बोले मेरी सासू। अरे बटेऊ? बटेऊ भी कति बढ़िया सै। चोखा बेटी, पियो खाओ तो ना सै? ना, कोई ऐब नहीं है वर्मा। हाँ, तेरा बाबू तो न्यू कह था बेटी, जमा चा भी नहीं पीनता। अरे वाए बात सै बेटी, आधी बात लक मारया जा सै बे, तू तो देख आई कई दिन रह के, अर ते ना पीनता खानता ना। ना माँ, कुछ भी ना खाता पीता। वाह मेरी माया, बढ़िया ही कर्म करी थी। न्यू सोचूं थी, कोई इसा ना मिल जा, आजकल के बेटी बिना पिए नाले मिलना सै। कति राज घर में जा रही हूँ वर्मा, कति बढ़िया। इतने किल्ले सैं, तोड़ा तो क्यां का सै बेटी, पीवे खाओ, जब भी एक बालक तो ना करेगा, जब भी पूरे पाट जाएंगे। फिर तू न्यू बता, वे टूम पहर का क्यों ना आई तू, सारी काढ़ आई? ए माँ, नू ना पहर का आई, रास्ता में तन्ने बेरा सौ को हो जा। अक तेरी सासू ने आंगे ते ले ली? ना, मेरी सासू ने कत्ती ना ली। अच्छा, अरे या तो बात सही बेटी, आज जमाना टूम पहर के चालण का कोई ना बेटी, आदमी ने खतरा हो है। और? ठीक करे बेटी। घर ओड़ जाके पहर लूंगी। न्यू कहूँ सूं, फिर घर पर किसा लग गया तन्ने? ए माँ, घर भी कत्ती बढ़िया है अर कत्ती मौज में हूँ, कत्ती राज घर में जा रही हूँ। चलो बेटी, जिसा तेरा बाबू कह था, उसा ही पा गया। इब पेटा भरया सै मेरा तो आज। तेरे बाबू के कहे था, तो न्यू कतर कतर नहीं हो रही थी। अक मर्द माणस तो झूठ भी बोल दिया करा दे। वो बिचौला इतना ठाडा था बेटी, मन्ने तो न्यू लगा था, जणू थू ए फेंकै सै। इतना ब्योंत कड़ै पावै सै हम गरीब आदमी। अर वे बेटी इतने ठाडे, फिर वा बेटी सै, बालक सुथरा चाहिए था उनने। मेरी बेटी में कोई कमी सै नहीं। मन सै बेटी। अर तो जिंदगी बन गई मेरी माया तेरी तो। चल, चाय पाणी प्याऊंगी। अब तू ये बनाओगी? ए माँ, मैं बना दूंगी। चल, बना ले तो बेटी, आजा, बना ले। अरे, के कर रही है? लियाओ ना रोटी, बनाई कोन्या है के? हाँ, बोल, के कह था? सुनिए कोन्या तने? ना, मैंने ना सुनी। बहरी हो ली, दिन पे दिन डूबती जा। बोलेगा के कह था, मैं तो रसोई में थी। रोटी बना ली? हाँ, तार रखे पकोड़े, खा ले। तार रखे पकोड़े। कोने भाई, कती तेरे तू चाहवे के, न्यू बता दे मने। मैं कुछ ना चाहती। फिर? ठीक है, मैं न्यू चाहूँ तू नौकरी पकड़ ले, मेरे भी शौक पूरे हो जा। मेरे भी शौक पूरे हो जा। मैं भर लिए फार्म तेरे, ये फार्म भरे जाऊंगा। मैं भी न्यू सोचूं किते मैं भी हांडण जाऊं बाहर भीतर, होटलां में, बड़े बड़े होटलां में खाणा खा के आऊं, मेरे भी शौक सै, मैं भी रील राल बना लियो एक आधी। गामां में ये घणी होटल हाटलां में ना हांड्या करते। अरे घरां घेरे रखे है। काम होए है। कति जेल में रोक राखी सूं जमाए। जेल में रोक राखी सूं। तेरे पे क्यां की रोक टोक ना लाग रही, ठीक है, सब क्यां की आजादी है। कित लेके जा है, कित लेके गया है, कै साल हो गए ब्याह ने? किते ले गया बाहर भीतर? दिमाग ना खराब करे, रोटी लिया, ठीक है ना ते। मैं ना ल्याऊं रोटी, ठीक है, अपनी नौकरी पकड़ ले। मेरी भी ख्वाहिश है, मैं भी नू चाहूं हर महीना 60,000 रुपया थूक ला के गणूं, मेरा भी जी करे सै। भाई ना मिली तो के बताऊं, मेरे सर ने क्यों खा रही है? खेती का के छठे महीने रुपया आवे तेरी खेती के, हाँ, वो तू तेरी माँ के धड़ में धर दे सै। तू कर ले नौकरी, ठीक है, मन्ने तो बतेरी कोशिश कर ली। क्यों, मैं क्यों कर ल्यूं? मैं क्यों कर ल्यूं? शौक तन्ने पूरे करने हैं, मेरा तो काम चाल रहा है। ब्याह ही तो तेरा रही। ब्याह के क्यां तै ल्या था फिर, जब तेरे पै शौक ए पूरे ना होवे थे तो? तेरे शौकां की खातर ये इतनी टूम घाल ली थी हमने, ठीक है? गाम में रुक्का पाट्या तो पड़ोसी भी नू कह थे, अक भाई घणी टूम घाल दी कती। टूमां का के सै? इतनी घाल दी जणो पड़ोसियां के तो चोर के घाल दी हो। टूमां ने भी कोई ना पूछदा, ठीक है? भाई, दिमाग ना खराब करे, ठीक है? अच्छा, तेरा दिमाग खराब हुआ है। दिमाग। म्हारा तो दिमाग के कोन्या। मन्ने ना बेरा, देख ले, नौकरी पकड़ ले। पकड़ लूंगा मैं, ठीक है, किते मिल लेगी। अरे ना ही मिलती तो मैं के करूं? जाके रोटी लिया, ना तो मैं तेरी इसी रील सी बना दूंगा इबे, ठीक है? कती भी ना घालूं, कती भी, खा ले तू पूड़े। लिया मखा चुपचाप है। भाई बेरा ना के बात हो रही सै, के आग लग रही, के पां तळा रहा है। बात सुन ले, चल रोटी दे दे, ठीक है, और ना तो घर की राही पकड़ा दूंगा तने। कोना देंदी, बोल के करेगा, कोना देंदी। ना माने? कती ना मानूं, इतना नहीं लाग लेगा ना, इतना मेरे तै ढंग तै बोले ना कर तू मेरे तै। ठीक सै भाई, मत ना बोल ले। ठीक, अपनी माँ पै घलवा ले। आवाज टाट टाट के मेरे ऊपर है। जणू किमे दे के भूल रहा मन्ने, किते ले जाणा नी, किते घुमाणा नी, फिराणा नी, वो आके छाती पे चढ़ गया। घालूंगी पूड़े, खाइए। माँ। हाँ रे। के कर रहा है तू? अरे के करूँ, आड़े के सामरू हूँ भाई। वा तेरी बन्नो तो कदे सामरन देखे, दो कलील पागे और काटड़ू के चढ़ेंगे, हैं? खून पीवेंगे, बता दूध प्याए का के फायदा होया? इन कलीलां ने छोड़ दे माँ, यो मोटा कलील घर में बढ़ रहा ना, उन्हें काढ दे। ठीक है, घर में ते दिमाग खराब कर दिया। अरे मोटा कौन हो गया? वाह, ले रखी थी हमने बन्नो। ए भाई, इतनी बढ़िया। या बात तो तू ठीक कह सै, वा तो पी तो रही है खून ने। देख ले के माच रहा, के के डांगर सै, कदे है ना उरे ना के लखाव भी कोन्या। मेरा तो भाई फांसी तोड़ दी। रोटियां की कहूं था, न्यू बोली, पकोड़े बना रखे, बोले खा ले, और बोले दूंगी तने, मखा पकोड़े लिया, बोले दूंगी तने पकोड़े, ठीक है, याद रखेगा। भाई घणी आडी बोलण लागी वा। बेरा ना, एक तो वो कुर्सी पे तै इसी तरिया बैठी रहगी, जणू है ना चेप रखी सै। वो के बोल्या कर, आजकल के बालक इंस्टा पिस्टा वे रील रैल न्यू करे जा सै। को काम नहीं करती, ना तेरे लत्ते धोती, ना भाई मेरी घाघरी धोती। मैं तो इस बहू ने खा ली। ठीक सै ना? देती ना, वा लत्ते धोगी, काम करेगी, काम की बाट देखिए, पर माँ पकड़ने पड़ेंगे। ठीक है? बेरा ना भाई, ये दिमाग खराब कर रही। मैं नौकरी क्यों ना लागता, बोले मेरे भी शौक सै, हैं? अरे उसके कौन से शौक रह गए, हैं? ये शौक सै हो गए रील बनाने के, अरे न्यू न्यू करके। अर फेर मन्ने तो पाछे बेरा पाटा था, तो न्यू फोन दिया था उसका मुंह दिखाई, न्यू कही इसमें बना ले। न्यू कह है बाहर घूमण जाऊं, थूक ला ला के नोट गणूं। ठीक है। खेती में जब आवे है, जब उसका फूक घरां ना बनाऊं रील, मैं बाहर बनाऊंगी जाकर रोड पे। न्यू कह या और म्हारी इज्जत बदनाम कर दे, या और उछाल दे। न्यू कह हम इज्जत आबरू आले माणस सैं, ये काम ना करण दूं। ठीक सै ना? और भाई जब खेती के आवे, उसके हाथ में धर दिया कर, ला गिण के थूक गिण लेगी, दो के चार बनते होते हैं। पर भाई हाथ पाता कोन्या। बस न्यू शुरू में आई जब सूधी दिखे थी, ई ढाला ठा के टेकी थी भीतर जणो मामा छोरी ने ठा के वो तो बेरा है भाई, बाहर तो इसी तरह गेट में तो ठा के न्यू टेकी थी भीतर। पर देख ले, ईब इसने माड़ी सी आसंग होगी, ईब इसकी जीभ इतनी चाले है, अक इतनी एक गाड़ी सै। ए भाई, वा बात सै, न्यू भी ना कह सकते कि बेटा उसका टेक दे, घर बिगड़ जाया करे बेटा। आजकल की है ना, जब वे थाने में जाके खड़ी हो जाएंगी, बदनाम कर देंगी। कोन्या जबान। ये बात का डर लागे फिर माँ। ए बेटा, जब पकड़ ले छोटी मोटी और के होगा, इसके ये शौक पूरे होते। ए भाई, या तो जिम्मेदारी ने कौन संभालेगा ये? ठीक है। ए भाई, मैं तो समझूं, अगली तो ना समझती। लोग बाग के 20 किल्ले यार, फिर भी बाहर हांडे धक्के खांदे, अपना घर का ना करे जानता भाई। अरे भाई। राजा बन रहे हैं 20 किल्ले आले, ठीक है? अरे न्यू तो या समझे तो या के अपने घर की राणी कोन्या, हैं? बैठती ना को ठाता ना, सोती ना को ठाता ना। अर भाई मैं तो तेरे इज्जत के मारे अपना लागी रहूं सूं भाई। वा बात सै, बेशक गोडे दुखो, हाथ दुखो, न्यू सोचूं, ए, को दिन लिकड़ जा, वो ही पाछी। किसे ने कही है माँ, अक कलेश में तो घर का नाश हो यार भाई। ए भाई, कलेश तो करे ना, पर ले मैं सुनाऊंगी उसने जाके ने। वा रोटी क्यों ना देगी तने? तेरे तो रोटी ना देगी तो मेरे घर का नाश हो जाएगा, हैं? ईब सुनाई बेटा, ठीक देख ले फिर, मैं तो बोलूंगा ना, बस। अरे, आर पार की करो। रहण दे, ठीक है, मर जाएगी वा मेरे हाथ तै। ए भाई, मरी मराई तो वापस है, रहण दे, क्यों दुनिया ने तमाशा दिखाओ सै, मैं आपे संभाल लूंगी। ठीक है, तो मन्ने कल रोटी दे दे। आ जा। अरे। ए राम रे। केरा झाड़ू भी ना दे रखी। आए बहू, आए तू तड़के तड़क बेड पे ही ढोबरे लेके बैठ गई, हैं? तन्ने काम धंधा कोन्या? अर वो छोरा टूक खाणा आया था खेत में जाए, क्यां तै ना दी बेबे? कोन्या दूं, मेरी बारी क्यों रोवे है, मैं तो नुए देखूंगी। ए बहुआं की मारी सासू ना रोया करती, रोटी तो मन्ने बेरा तन्ने ठीक तै ना दी, न्यू सोचा कदे पेट भर के एक दो फालतू खा ले अर फिर तेरा मारे। मैं सारी जाणू सूं, ठीक सै ना, छपकली सी तू। नौकरानी कोन्या आ री, ठीक, मैं ना करूँ एक भी काम, अपना कर ले। आए, बहू घर का काम करवा के नौकरानी होया करे। मैं भी, तेरा बाबू बताया करता जिब आगा आगा हांड्या करती, मैं तो बे कदे न्यू ना सोची अक ले मैं नौकरानी हूँ। बहू तै बेटी काम करती सुथरी लाग्या करे, ठीक सै। तू हांडदी होगी आगा आगा, मैं ना हांडू, ठीक है। मेरे बाबू ने कती ठाट बाट बैठी बेटी के राणी बनकर रहेगी कती, ठीक है। आए, राणी बनन ने के कसर रह रही सै? आच्छी तै टूम घाल रखी, पीली कर रखी, किसे पाने में घाल रखी सै किसे ने। अर बेबे अलमारी इतनी भरी सूटां की, तब ये ठाट बाट हो है बहुआं के तै। ये कोन्या ठीक, बाहर भीतर जाऊं, मेरे भी शौक सै, होटलां में जाऊं, बड़े बड़े में खाणा खा के आवां। तन्ने ते वे बढ़िया लागे। आड़े तो तू दबी दबाई खाणा खा ले, वो कुछ ना। वे 70 आदमी देखे तेरे मुंह पाटे होड़ ने, वे ठीक हो सै? हाँ। इज्जत आबरू आली सै, समझ गई? अन्न तै छपका खाया करे, कदे न्यू मानती हो। बेरा तू ए ना जाण देंदी, ठीक है? अड़ जेल में रोक रखी सूं, तू छकावे अपने बेटे ने। मन्ने ते बेबे 60 साल हो गया, आज तक या जेल कोन्या लागी, अर तन्ने जेल लागी। ए माणस है, माणस होकर रह ले, ठीक है? घणी ऊपर मत चढ़े, ना एक मारूंगी, सात दाड़ का सणका होगा। छाती पे ना चढ़े, मन्ने बेरा सिखा के भेज रखी सै, मैं ना डरदी तेरे तै। कुण सिखावै था बेबे मन्ने? हैं? ठीक है। मैं किसे की सिखाई में ना आया करती, और उठ के उस छोरे तै रोटी दे दे, ठीक सै ना? कती भी ना दूं। आई तू तो ठाडी बेशरम सै, इब मैं मारूं तो क्या अच्छी लागूंगी, न्यू कहेंगे, "ए, बहू का मारा सै।" मन्ने कोई नौकरी पकड़ ले अपनी, मेरा भी जी कर रहा है, आई भी ना रुपये गिणन ने, हाथ में अठन्नी नहीं आण देती तू। आई तू छुट्टे भी न गिण लिया करे, और तू गिण के बता के करेगी, हैं? हम गिणन लाग रहे, तेरे खर्चे पाड़न लाग रहे, छोरे ने कह दूंगी, छुट्टे भी ना होगी जब तन्ने दे देगी, गिण लिए कितने गिनेगी। कदे कहिए बेटा बहू ने बाहर हंडा ल्या, चिड़ियाघर दिखा ल्या, और किते घुमा ल्या, पार्कां में ले जा, कदे कहे है। चिड़ियाघर देखणा ना, ते बेबे तड़के है ना 4 बजे मेरी गेल उठ्या कर, की करिया पर नरी चिड़िया पावेंगी, ठीक है? और ये कुत्ते बिल्ली पाए हाँ, उड़े सै। तने तो ये चिड़िया दिखाई हो, चिड़ियाघर लागे सै, ठीक है? कदे बाहर तो गई कोन्या। ए बेटी, इज्जत आबरू आली बाहर नहीं जाया करते, ठीक सै ना? घर में सुख शांति हो, वाए बात बढ़िया होया करे। और उठ के छोरे ने रोटी दे दे। अरे छाती पर तो चढ़े ना, ठीक है। के बूझेगी? ई गुठलियां का इतना शौक था तेरी सासू ने बहुत घणा, देख इब तार घाले हांडूं सूं। क्यों तेरे घालनी पड़ी, पर बेबे मन्ने ते या ए चांदी बरगी सै, ठीक है? और फिर भी तेरा पेटा ना भरया। और चाल छोरे रोटी दे दे चल के। इसी तै नाश कराया करे, समझ गई? म्हारी बहू के ना मुंह में जबान नहीं थी, और आज वा है ना घूंघट भी नहीं काढती। आए, तन्ने न्यू तो देख ले, तू अपना तो उजाड़े बैठी है, म्हारा भी उजाड़ेगी, हैं? ए बेबे, हाथ जोड़ो। ई तू हाथ जोड़े है। ए बेबे, ना, ई तू हाथ जोड़े है। ये मार दिए। ए, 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 ना, किसे का हाथ जोड़े है। ए, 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 न्यू बता तू, ये नरम लुगाई के पाछे लाग गई। या नरम है। शर्माओ कुछ। या नरम है। ये सादी सै कती बेचारी। हैं? आए, न्यू का करे? सारी बात। बराबरिया तो टक्कर क्यों ना मारी तने? बेरा लग गए। सारी बात जाने बिना किसी का फैसला नहीं करया करते। मेरी बहू पानी भर का आवे थी, उसके घर की बात क्यों बूझे या? ए, तेरे घर में इसके बात होगी। हाँ, ये देखे मुंह में बोल नहीं, बोल वाली उठ। ए, बेरा ही ना गलती है, जा तो गई है, आजा खप्पर भरणी, के ना जा, तेरे भीतर नहीं पाड़ूं ते। अर तू आगी, ना तो आज इसने कती भीत तै पाड़ूं ही। तू एक मेरी भाभी ने। आई मारी मेरी तो बोल्या ही करे। ए, न्यू ना बोल्या करे। निकाल में तोड़ में गेरा करते, दो लोग देखे तो के कहते। न्यू ना बोल्या करते। थारा के करे है, थारा छोरा पाणी ल्यावे है कि ना ल्याता, तेरी सासू आग लावे सै, घर में चाले सै, ये के मतलब होई कहण की? हाँ, ये होनी दुनिया। हाँ, इन्हें तो मेरी बहू कती सिर पे चढ़ा दी, म्हारा तो कती नाश का ओड़ आ रहा है। हाँ, यार, तो फिर वाए सै। छोरे ना टूक देती ना, मन्ने राजी बोलती ना, कि मैं काम करती ना। ले दिखत की सादी भोली, बर बर के मारा गोली। साले बैठी है, बता। आज उसने। वाए बात सै बेबे, नादान बहू तो तू भी नहीं बात करनी चाहिए भाई। आप ऐसे डियोड़ो हैं। अरे ये लाहौर देव है। ए, ये ना वाए बात सै, अपनी ने लिकड़न मत दिया करे, जीत जागे ला जाया करे। आए, कताई रुखाल करूंगी, कुत्ते बिल्ली की होया करे, माणस की रुखाल नहीं होया करती। मैं उसकी गेल गेल सारे कां हांडे जां, मन्ने तो 70 काम सै, खेत का भी, डांगरा का भी, घर का भी। बोले, अपना बैल कुलछणा, उसका गांडू नाम। तू इसी बात क्यों करे सै कि मुंह बंद करेगी? आज ही या तो तने ले गेर ली गाल में, वा तो और किते खड़ी होगी और कोई किए का मुंह लागेगी। तू के मुंह बंद करेगी बेबे? अपनी ने समझा, बस की हो तो अपने घर में राख, और ना तो वा कोई ना रुके, मतलब किसे तो बुराई दे। बेबे, ये तो नरम सै, और ना माथे फूट जाएंगे। ए, नरम ना, खप्पर भरनी है, नरम होए ना, और तै तो राम राम लेकर सीधी चली जाए। या तो सूधी छिपकली है, जो घणे माछर खा जा। तू वा सै, बिना सर सर पिटिया खड़का किंगा नो। कितनी बैंडली तेरा तो एक समझ में नहीं आवे। ना, आई तो सै, छोरे ने जाकर बताऊंगी, इकी देह तोड़ेगा। ले फोन कर दूं, बुढ़ंगड़ी ने गाल में जा तार दी, पाणी ने गई थी। मैं भी रोवे ना, मन्ने भी थाना नहीं दिखवा दिया ना, क्या याद रखेगी। हेलो, ठीक सै माँ? न्यू कहूं थी एक बार आ जा। ये बुढ़ंगड़ी ने नाका में दम कर राख्या, कती बसण नहीं दे रही, ना तो किते बाहर भीतर, कती फांसी तोड़ राखी मैं इसने। हाँ, पाणी लेण गई थी, ओड़े भी जा तार दी। किसे तो बोलण देंदी ना, किते जाण देंदी ना। आ जा बर माँ, बता दी मन्ने तेरे ती। ना माड़ रहूं नहीं कती भी इब। हाँ, ठीक सै। ठीक है, कर दिया फोन, इब देखूंगी। आ जाण दे मेरी माँ ने, चाहे मेरा बाबू कोई साथ आवेगा, मैं भी कती नहीं रहूं। लुगाई चाला है, टेकण नहीं दिया बैठक में। उड़े दो आदमी में बैठा था। के कर रही सै तू? फोन के करी सूं के? फोन पे फोन है, हैं? ज्योति का फोन आया था। हाँ। अरे इतने भूंडे ढाला रोवे थी, मेरे तो कोना सुनी गई उसकी बात। न्यू कहा, माँ, मैं तो कति कैद कर दी, ना कदे शहर में घुमाणी, अर सारा काम बुढ़ंगड़ी डांट मारे है, अर एक काम का हाथ लांती ना। तू न्यू बता, म्हारी छोरी काम आली जा रही है, सांडणी पड़ी है वा, गैल क्यों ना करवावे, ना वो सूरज मानता उसकी बात। सुन, मेरे तो नहीं छोड़ी जा इसी कैद में छोरी। जांगी अर उसकी सासू के भीतर ना पाड़ूं अर सूरज ने सुनाऊं अर गैल लेके आऊं। ये बताऊं, घणी लुगाइयां के रास्ते में बड़ा ना करते। और फिर मेरी बात सुन ले, मर्द मर्द हो है, मैं जाऊंगा और मैं ल्याऊंगा छोरी ने, और दो सुना के आऊंगा उनने भी, उसकी सासू ने भी और उसके आदमी ने भी। ओहो। ओहो के? एक बात बता, छोरी के शौक पूरे ना होंगे तो हमने उस धन का आग लानी सै। और दूसरी बात, मैं तने न्यूआ बुला के राजी नहीं थी, एक बात इसा जी करा था, दोनों बिना बताए जाऊं। तू तो सै ना, मने बेरा सै जिसा सै, उस सासू की हाँ मां, सूरज की हाँ मां, तू कोन्या बात ने सुलझा का आवे, तू तो उन में मिलेगा, मने बेरा सै बिना मुंह का सै। जब तुम छुट्टे छुट्टा और जमोड़ जाओगी, हैं, जब फिर म्हारे जिसिया नहीं बूझोगे तुम्हें। बात या सै, अक मन्ने ना जाण दे, तू जागा। हाँ, मर्द जो सुलझाओगा ना बात ने, लुगाई और जा देगी। एक तरिया तो जा लेण दूंगी मैं तन्ने। क्यूकर रे? ऊकी सासू ने अच्छी सुना का होगा। और सूरज ने तो मैं न्यू कहूँ सूं, मारण ताई की धमकी दिया ये, जब बसण देगा छोरी ने। सब कहने सुनाऊंगा मैं। हाँ, फिर तो बेशक जा। हाँ। ठीक सै, मैं फोन करके बूझ लूंगी छोरी ने, तेरा बाप के कह के। पहली बात, जब ये उल्टे बोलर तेरी भी नहीं सुने ना, छोरी ने गैल लियाइए और दहेज का केस नहीं ठोक दे, जेल भीतर नहीं लखावां बेटा, तो मेरा भी नाम सुदेश नहीं। ओहो, पहला तू दहेज का केस ठोक ले। हाँ, हाँ, जब बता नहीं मैं कहूँ सूं, तू ना सै किसे दीन का। हाँ, किसे दीन का ना सूं। जाता है। हाँ, ठीक। चले आ जा। ठीक सै, सुणा आइए। जा सूं। जा। सुणा के आऊंगा और एक म्हारे बेटी ने फांसी चढ़ा रे वे। हाँ। सुणा जा। ठीक सै। हे भगवान, बेरा ना के करतूत कर का घाल्या, खोल्या न संभाल ल्यूं, घाल ल्यूं गोबर कूड़ा। आए, और देख चप्पल। घर कोन्या, यो तो मैं मान रही सै, खाला जी का घर सै। आए, आए, ए खप्पर भरणी। के हो रहा सै? आए, या सुईली होगी, इसका आड़ै आग ला दी, किसे का चाल जाए, डांगर के मुंह में आ जाए, हैं? तन्ने बेरा है, 1.5 लाख की झोटी ल्याए थे, अर 1 मिनट लागे तेरी ते, हैं? तो मेरी छाती पे तन्ने मैं देखी थी के गेर दी ढाला टाट टाट के तू? आए, देखी के बेरा किसे ने गेरी सै? नहीं, इनका हाथ कौन ला देगा? और तो छोड़ तू रे ना। तू गाल में तन्ने बोलती हाण शर्म नहीं आई? आई तेरी सासू थी, तेरे साथ की कोन्या थी मैं, ठीक सै? कोनी आई, इब के मैं डरूं तेरे तै? आए, तू तो कोना डरती। ठाडी बेशरम है। ठीक है। आए, कतिए शर्म कोन्या। कोन्या, जमा भी कोन्या। नुए बलवावेगी। आए, बोलन न करके दिया, सारी तो तेरी ख्वाहिश पूरी करन लाग रही। तन्ने कौन सी मेरी ओड़ इज्जत छोड़ दी गाल में? वो बूढ़ी लुगाई का आगे तू के के बोली? ए, मैं तो चौधरण लुगाई सूं, बोलूंगी, जड़े जी करेगा उड़े बोलूंगी, गलत मैं कोने बोली, हैं? उस तै तू काना फूसी करन लाग रही। ए, आज ताई हमने ना बेरा अक चुगली क्यूकर होया करे, और तू सपा सप लाग रही बतलाण, हैं? तू करवा रही है ये, ठीक जब करूँ हूँ। ए, रहन दे। ढंग की हो ना तो कोई ना कहवे। मेरा छोरे ने जान पाट गी ना, तेरी देही तोड़ देगा और घरां पठा देगा तने। तन्ने तो छोरा काबू में कर रख्या सै, ठीक है? आए को माँ भी बेटे ने काबू में करया करे, कि कर रही रे। ढंग ते पड़े। ना कर रही रे। कति गोबर है भरया तेरे थोबड़े में। मेरी तो एक भी ना मानता, एक भी। तेरी माने, रासर की बात का तो खूब माने। ठीक है, और जब तू न्यू कह होटल में ले जा, न्यू ले जा, तो मेरा तो कोन्या माना, आज माना और काल माने ना। ना माने ना, तो मैं भी कोन्या मानू। ए कदे तू मान जा। ठीक, कति भी ना मानू। मैं तेरे मार दूंगी रे, समझ गई? आ जा। लगा यार, लगा, लगा, लगा हाथ, तू तो कति बोदी मान गई। हैं? लगा तू हाथ। छोड़ दे, लगा। छोड़ दे। फिर करेगी, फिर मारेगी। ए, ना मारू, ए। ए, छोरी। हाँ बाबू। हैं? तन्ने ना बेरा कितनी 13 ताली सै। देख ले चौधरी, तो पानी का पानी और दूध का दूध हो गया। चोखा टाइम पे मैं आ गया। मेरी छोरी मेरे चुंडे ने भी पाड़न लाग रही है, मेरी इज्जत। ना बेटी, तेरी सासू सै आखिर में। बाबू, मन्ने भी बेरा सासू है, ढंग तै रहवे ना तो मन्ने भी अच्छी लागे, भुंडी कोन लागदी है, ठीक है? बात सुन ले बेटी मेरी, कान खोल के कती। ए न्यूनसी मर ले। देख ले, बीबी कुकर तक आवे है। शांत हो। अपने में भी गलती थोड़ी सै तेरे में। आज तै मेरे चुंडे का हाथ ला दिया, आज तै बर्दाश्त बाहर सै। अपनी ने बेशक ले जा, हमने तो चाहिए कोने या। और चली जा, ठीक सै। एक बात बता। चली जाऊंगी। एक बात बता, घर के पूरा पाट जाएंगे इसके। चौधरी जी, क्या तू रखी सै? धमका ले ना, मेरे चुंडे का। मैं अपनी नहीं धमकाऊंगा, तू चुप रहेगी जब मैं धमकाऊंगा ना। हाँ, मैं तो चुप कर दी। हाँ बेटी, चुप कर दी। काल तन्ने भी, तू भी सासू बनेगी। हैं? तेरी गेले तेरी बहू न्यू करेगी, और तन्ने किसा महसूस होगा? तन्ने ना बेरा बाबू, पूरी आग लगावे सै या, ठीक तेरा गई सफाई तार रही सै। एक बात बता दे चौधरी। चौधरी, गलती तो थारी भी सै। एक हाथ ते ताली नहीं बज जा करती, दोनों हाथां ते। थारे बाबू ताई कुर्सी ल्या दे, बेशरम तन्ने ना क्या है कभी सूर है। आया और बड़ा माणस खड़्या, पाणी ना और ना पहले लड़ाई लागी सुनाणे। बैठ चौधरी, ये बताऊंगी तन्ने बात। हाँ, बता। और फिर फैसला करिए, तू न्यू बता, जब ब्याह होया, जब छोरा नौकरी देखे था, कि एक तू न्यू बता, नून क्या में सै, के बेरा मिल ले ना मिल ले। हाँ। और छोरे ने बतेरी कोशिश कर ली, बात गेल्या तो न्यू कहा छोरे, तू नौकरी ना लाग्या, तू नौकरी ना लाग्या, और के ख्वाहिश पूरी ना करी इसकी, न्यू बूझ ले, घर में सुख शांति सब तै बड़ी बात होती होगी, वो हमारे में सै। पर तेरी छोरी नहीं रहने देती। सुन ली मन्ने। ए बेटी। हाँ बाबू, एक बात बता, नौकरी किस्मतां में सै, जिसका किस्मतां में ना होगी, वो कितना लाग जाएगा बता, हैं? या बात तो ठीक सै बाबू। फिर? तू न्यू बता तेरी जो इतनी सासू कहे सै, अक किसकी के ख्वाहिश पूरी ना करी, अक तेरी ख्वाहिश पूरी करना करा, बता तने क्यों ताने मारा करे बेटे? ना, इन्ने तो होटलां में खवा दे, तू न्यू बता, मेरा छोरा तेरे ताई होटलां में कत्ते ही खाओगी बेटी? हैं? सब के ल्यावे है ना? हाँ, न्यू तो ल्यावे सै। फिर? फिर? बेटी, किसे की रीस नहीं करया करते। हाँ। रीस तो है ना पत्थर ने फोड़ दे, कदे न्यू मानती हो। पड़ोसी देख के कमावे और अपना जितनी सोड़ उतने पां पसार के सोवे। घर देख के बरते, लाख की बात कह सै तेरा बाबू, ठीक सै। और बेटी और आगे बेटी सुन ले बात, मन्ने शिकायत नहीं मिल जानी चाहिए ना। ते अपनी माँ को फोन करा तू, तीसरे दिन फोन करे है, असल में तो रोज जा कर ले है। जा, ई पाछे सही सलामत फोन बेशक करे, जाके फोन करे ना, तन्ने समार दूंगा मैं। ना बाबू, ठीक सै। ना चौधरी, तू तो गलती होगी मेरे ते। और तन्ने बात सुधार दी, और या भी मान जाएगी। पर माँ, गलती हो गई मेरे ते, मैं तेरा हाथ जोड़ूं, आगे नहीं कहूंगी। बेटी, मन्ने बड़े आदमी के लिए कितनी गलती करते हैं, बड़ा आदमी, बड़े आदमी के लिए उल्टी नहीं बोला। चौधरी, हमने के भुंडी लाग गए सै, एक तो सै म्हारे, छोरी ला ले जा अर बहू ला ले जा, हैं? पर बेटी, सब तै बत्ती है ना सुख शांति हो घर में, वो ही सब तै बड़ा धन हो सै। ठीक ना माँ, ये मेरे अक्कल आगी, मेरे बाबू ने समझाए पाछे। अच्छा, ठीक चल, चा बना दे चौधरी ताईं। बनाओ। ना, चा चू पीनता नहीं चौधरी। ना चौधरी, देख, रोटी पानी खा के जब जाइए। ना, जाओ। और उड़े कमरे में लोट जा री, बना देंगे, सासू बहू के में वार नहीं लागती। ना चौधरी, देख, न्यू तो जाण ना दूं। ले। ना। देख चौधरी, खाए। ले, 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 पकड़। कतिए ले बेटी। धाई का हाथ लाण आया था। ले ले छोरी। मैं ते फोन गया था, वहाँ आओ थी तेरी चौधरी। ले बाबू, पानी तो पी ले। ना बेटी, पानी पी रखे है। देख, ठीक ठाक रही अपनी सासू। ना बाबू, ठीक सै, समझ गई मैं। आनी चाहिए कती माड़ी ना, मेरी ओर तो कोई शिकायत नहीं आओगी, ठीक सै। ठीक सै बेटी, चलो, हाँ। ठीक सै। राम राम जी सारे ने, मेरे माता पिता समान बुजुर्गन और मेरे प्यारे साथियों को, सभी को राम राम। हमने ये जो नाटक बनाया, इसके बारे में बता दे माँ, या महाभारत क्यों बनाई? आजकल के जो छोरी बहू हैं, नौकरी की जो आए पाछे फांसी दे दे हैं, गलत बात है भाई। नौकरी आला चाहिए है, अर तो शादी होण तै पहले अपने घर क्यां ने न्यू कहवे भाई, ब्याह हो तो नौकरी आले के ब्याही हो, अर नहीं तो बाद में आन के दूसरे का फांसी नहीं देनी चाहिए। कर्मा की है नौकरी भाई, मिल तो मिल जा, ना तो ना मिल, सारी उम्र चली जा फार्म भरते ना, हर थक बंद हो जावे बेबे, नहीं मिलती एक आधे बालक ने। वाह बात सै, नौकरी आले गुजारा करे हैं, जिसके थोड़े किले वे भी बढ़िया गुजारा कर ले हैं। आदमी में ऐब ना होना चाहिए, भी सुथरी चाल चलन का, चाहे दिहाड़ी करके खाता हो, अपने शांति बनाए रखे ना, वा लुगाई लक्ष्मी हो है। अर बेबे थोड़े में गुजारा कर ले भाई, जो शांति आली होगी। अर जी धन आली भी वा रे रे माटी, खराब माटी कुणबे की भी रखे, अर बेबे अपनी भी रखे, गलत बात है। बे थोड़े अच्छे विचार आले आदमियां में बैठना चाहिए। बड्डे छोटे के धोरे बैठेंगे तो वे इसी शिक्षा देवेंगे अक भाई, जितना घर में हो उसमें प्यार तै रहो। तब आन बड्डे छोटे धोरे बैठण का जरूर टाइम करना चाहिए। के करेंगे आजकल, फोन ले लिया आप अपने कमरे में, धोरे आदमी बैठे रहेंगे, उन तै भी बात करण की फुर्सत नहीं ना बेबे। जो छोटे बड्डे की सलाह लेगा, वो अच्छी बात कहेगा, तो जरूर बैठना चाहिए। हमारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, कमेंट करियो और हाइप कर दियो भाई। हाइप भी कर दियो। राम राम जी।